नमस्कार। वेंकटेशं ननाथो ननाथस्तदा वेंकटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेंकटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेंकटेश प्रयच्छ प्रयच्छ। अहं दूरदर्शे पदाम्भोजयुग्म प्रणामे क्षयागच्छ सेवां करोमि। सकृत्ते गया नित्यसेवा फलं त्वं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश। अज्ञानिना मया दोषान् शेषान् विहितान् हरे। क्षमस्वत्वं क्षमस्वत्वं शेषशैलशिखामणे। अज्ञानिना मया दोषान् शेषान् विहितान् हरे। क्षमस्वत्वं क्षमस्वत्वं शेषशैलशिखामणे। ईशानां जगतोऽस्य वेङ्कटपते विष्णोः परां प्रेयसीं। तद्वक्षस्थलनित्यवासरसिकां सत्शान्तिसंवर्धिनीं। पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियम्। वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवतीं वन्दे जगन्मातरम्। ईशानां जगतोऽस्य वेङ्कटपते विष्णोः परां प्रेयसीं। तद्वक्षस्थलनित्यवासरसिकां सत्शान्तिसंवर्धिनीं।